ए चाची ए बहिनी ए चाचा, अपना दानापुर में लक्ष्मी नारायण यज्ञ होके जा रहल बा। 18 फरवरी के जलभरी बा और 19 तारीख से प्रवचन शुरू बा। तब भुलाए के नहीं थे दानापुर पिए पता बा। आई गीत के भाव से सुनी सब। उठल बा दानापुर में जल भरी काला साहे, मनवा में लागल रहे हमार तलाला साहे। उठल बा दानापुर में जल भरी काला साहे, मनवा में लागल रहे हमार तलाला साहे। जगवा होता है मोहिनी भारी, तू चल अइहा पेन्ही के लाल पियर साड़ी, तू चल अइहा। अपना दानापुर में लक्ष्मी नारायण यज्ञ होके जा रहल बा। तो जग में भारी से भारी संख्या में जुटे के बा, पुण्य के भागी बने के बा, प्रसाद पावे के बा। अब भुलाए के नहीं के 18 फरवरी के जलभरी बा। 9 दिन मेला में भीड़ रही बड़ी, मेला के अंदर आई चाची जल परी। 9 दिन मेला में भीड़ रही बड़ी, मेला के अंदर आई भाभी जल परी। दर्शन ला जुटी नर नारी, तू चल अइहा पेन्ही के लाल पियर साड़ी, तू चलिए अइहा। ए चाची ए भौजी ए दादी, भुलाए के नहीं थे अब की बार मेला में जलपरी भी आ रहल बा। आ दानापुर बाजार पूरा व्यवस्था एकर कइले बा, पूरा मेंबर पूरा वहाँ के कमिटी बरियार व्यवस्था बा। मेला के मेंबर पूरा दानापुर बाजार है। राहुल मनोहर देख करे पारा चार है। मेला के मेंबर पूरा दानापुर बाजार है। राकेश कटोरी गा के करे पारा चार है। पूजा के भइल सब तैयारी, तू चल अइहा पेन्ही के लाल पियर साड़ी, भाभी चलिए अइहा। उठल बा दानापुर में जल भरी काला साहे, मनवा में लागल रहे हमार तलाला साहे। उठल बा दानापुर में जल भरी काला साहे, मनवा में लागल रहे हमार तलाला साहे। जगवा होता है मोहिनी भारी, तू चल अइहा पेन्ही के लाल पियर साड़ी, तू चल अइहा।